लाल बटन दबाकर इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और घंटे का बटन दबा दीजिए ताकि आपको हर एक नया वीडियो मिले सबसे Presented by Preeti Films. मिले तू हमसे आ जाइया परगनिया में आ जाइया आप सुन रहे हैं माइकल मसीह। कपड़ा पहिर के महंगा गोरी मिले तू हमसे आ जाइया कपड़ा पहिर के महंगा गोरी मिले तू हमसे आ जाइया तोहरा से अरऊ भेटी करब बरगनिया में मिले आ जाइया तोहरा से अरऊ भेटी करब पचटाकी में मिले आ जाइया कपड़ा पहिर के महंगा गोरी मिले तू हमसे आ जाइया कपड़ा पहिर के महंगा गोरी मिले तू हमसे आ जाइया घर से बहाना करके आई जई रात में तोहरा के माजा मिली रहबू जब साथ में रहबू जब साथ हो फिर जानी सोचे बाबू कमे बाट टाइम उल्टा सीधा करब तू कौनो कराइम मिले के डेट देख काहे डरालू सरदा हमरो पूरा जइहा मिले के डेट देख काहे डरालू सरदा हमरो पूरा जइहा तोहरा से अरऊ भेटी करब एही मरबा में मिले आ जाइहा तोहरा से अरऊ भेटी करब एही जमुआ में मिले आ जाइहा एही जमुआ में मिले आ जाइहा जब ले बितेला हमार सारी सारी रतिया बड़ा याद आई तोहर सुनार संगतिया सुनार संगतिया भूल नाही पाइब तोहर भोला रे सुरतिया देखले बानी जहिया से माराई गइल मोतिया माइकल नसीम के दिलवे में रानी आके तू समा जइहा माइकल नसीम के दिलवे में रानी आके तू समा जइहा तोहरा से अरऊ भेटी करब पच पकड़ी में मिले आ जाइहा तोहरा से अरऊ भेटी करब सतपुरवा में मिले आ जाइहा कपड़ा पहिर के महंगा गोरी मिले तू हमसे आ जइहा कपड़ा पहिर के महंगा गोरी मिले तू हमसे आ जइहा तोहरा से अरऊ भेटी करब बरगनिया में मिले आ जाइहा तोहरा से अरऊ भेटी करब पचटाकी में मिले आ जाइहा आ जइहा ए जान पता ही चौक पर तोहार इंतजार करें ठीक बा आ जाए प्रीति फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया।